जय जोहार संगवारी हो, मैं परमेश्वर छुरा, आप मन के बीच एक और नया वीडियो लेके आ गए हन। और आज मैं हा यहाँ पहुँच गया हूँ पुरी, और मैं हा आज अभी टूर करत हूँ अपन फैमिली के साथ। त हमन अभी पहुँचेन पुरी और जगन्नाथ के हमन यात्रा में आ हन, और हमन 15-16 झन हन। त हमर सफर ह अभी शुरू हो गए हे और पुरी स्टेशन में पहुँच गए ना हमन ह। त हमर यात्रा ह बने रही, त आप मन हमर साथ में बने रहू और आप मन ला यहाँ पुरी के और भी दर्शन करवाबो। अभी हमन स्टेशन से बाहर निकलत हन। ये स्टेशन के सीन है संगवारी हो, यहाँ ऐसे टाइप के सीन है। और ये हमन फ्रंट गेट में निकलत हन बाहर जाए बर। और ये टीटी चेकिंग करत हे यहाँ। ये हमर यहाँ के टूरिस्ट गाइड है संगवारी हो। और ये नाना जी हरे, ये मोर बहन हरे, ये मामी हरे और ये मामा जी है। और हमन कम से कम अभी 17-18 झन हन यहाँ टूर में। सभी अभी हमन ह बाहर निकलत हन गेट के, और ये सामने में गेट है पुरी स्टेशन के। आगे के हालचाल हमन बाहर निकल के बताबो आप मन ला। बाहर निकले के बाद ऐसे छावनी है संगवारी हो, आप मन देख सकत हो, ऊपर में छाँव के वजह से डाले गए हैं यहाँ। और यहाँ सब यात्रीगण मन बैठे हैं, बैठे बर थोड़ा सुविधा है। और सामने में टिकट काउंटर है, और आप मन देख सकत हो यहाँ टूरिस्ट प्लेस के पोस्टर मन लगे हुए हैं। अभी आप मन आगे चलत हन ऑटो बर। ये बाहर के सीन है संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ पे झंडा है बहुत बड़े तिरंगा। और ये ऑटो स्टैंड हरे यहाँ के, यहाँ पूरा ऑटो मन लगे है और यहीं से हमन मठ के तरफ जाने वाला हन, जहाँ हमन स्टे करबो। ये पुरी स्टेशन के फ्रंट हरे संगवारी हो, यहाँ काम चलत है तो इसलिए फ्रंट ह थोड़ा बंद है, और बने के बाद बहुत अच्छा दिखी आप मन ला। यहाँ कंस्ट्रक्शन के काम चालू है, आप मन देख सकत हो। यहाँ हमने ह सिटी के तरफ जाए के हरे, तो हमन अभी आगे चलथन। ये स्टेशन के बाहर के सीन है संगवारी हो, और अभी हमन बाहर निकल गए ऑटो में। अभी हमन रास्ता में हैं और हमन ला लेके जाते हैं जहाँ स्टे करबो वहाँ। तो ये सामने के रास्ता है, आप मन देख सकत हो। यहाँ माता जी विराजमान है अभी, सरस्वती है सामने पंडाल में। ये सामने के रास्ता है। ये ट्रैवल्स ऑफिस के सीन हरे संगवारी हो। यहाँ, जहाँ यहाँ के टॉप लार्जेस्ट जो प्लेस है, वहाँ यहाँ अपन ला घुमाए जाते हैं। ये सामने में ही कैटलॉग है, आप मन देख सकत हो। यहाँ अच्छा अच्छा प्लेस है, जो यहाँ के नामी प्लेस है। भैया, आप मन बताओ कि यहाँ कौन कौन सा जगह यहाँ हमन ला घुमा सकते हो और अच्छा है अपन बजट में? इधर 2 दिन का पैकेज होता है। पुरी कोई आता है, एक दिन मंदिर समुद्र हो गया, बाहर का एक दिन साइट सीइंग वाला रहेगा, चंद्रभागा, कोणार्क, धौली, लिंगराज, खंडगिरी, उदयगिरी, नंदनकानन जू, ये सारी एक दिन का रहेगा। और दूसरा दिन रहेगा चिल्का लेक वाला है, डॉल्फिन वाला है, सी माउथ, ली माउथ, बर्ड सेंचुरी, आइलैंड, डॉल्फिन, राजहंस, विदेश चिड़िया, रेड क्रैब, ये सब देखने के लिए मिलता है। 2 दिन का पैकेज है बाहर का, पुरी बाहर का। इसे आने से टोटल टूर कंप्लीट हो जाता है। आज तो मंदिर, समुद्र, पुरी का लोकल वगैरह आज ही हो जाएगा आपका। बाकी कल परसों 2 दिन घूमना है तो 2 दिन घूमिए, और आखिरी दिन फिर मार्केटिंग वगैरह करो, फिर दोबारा दर्शन भगवान जी का करो, पूजा पाठ करो, प्रसाद वगैरह खरीदी वगैरह करो, आराम से आप अपना घर आप जाइए, आराम से रेस्ट कीजिए। एक बार आपका ट्रैवल्स का नाम बता दीजिए। ये हमारा ट्रैवल्स का नाम है पीएन मुखर्जी। और नंबर बता दीजिए। 9938633364। संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पे ऑफिस में हन हमन ह, और अभी हमर प्लानिंग चलत है अगले दिन बर। तो ये आप ले अच्छा प्लेस हरे, आप मन यहाँ आ सकते हो और यहाँ के टूरिस्ट पैकेज आप मन यहाँ ले सकते हो। पीएस मुखर्जी ट्रैवल से हमर कल के प्लानिंग पैकेज हो गए संगवारी हो, और हमन ला अभी ऊपर तरफ से ऑटो फ्री मिलिस हे, हमन ला जहाँ भी जाना है वहाँ हमन जा सकथन अभी फ्री में। त त अपन मन ला ये सुविधा हमन ला फ्री मिलिस हे ओकर तरफ से।